जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे हमर यूट्यूब चैनल सीजी ब्लॉग में। संगवारी हो, आज हरे हरेली तिहार, त हरेली तिहार हरे त हमन ह जात हन दे, टप ला धर के अउ कुदारी ला, त हमन ह जात हन मुरुम बर, यानी मुरमी लाए बर जात हन संगवारी हो। चलो आप मन हमन मुरुम के जगह ला आप मन ला दिखाबो। देखो हमन ला ये दे नांगर के ला भी धो के एकर पूजा करे बर, पूजा के स्थान में अपन मन ह रखिए, भाई मन ह, ये मन ह सब ये दे, ये देखो ये नांगर, ये देख सब अपन अपन सब कुदारी मन ला, रापा मन ला सब धोत जात हे मन सब। रापा मुरबिल खड़त हे संगवारी हो। संगवारी हो, हमन एक अलग मुरमी ला लेगेंगे हमर घर में, ये जो पूजा के स्थान रथे, ओ जगह में हमन ह एला डालबो हमन ह। ज्यादा नहीं, थोड़ा सा लेना है। इतना कन ह हो जाई संगवारी हो, हमन ये लेगना है मुरमी। यार, किरिस मुरमी ल उठा यार, चल साइकिल में रख। हाँ, चल अब रेंगा चल। अब हमर मुरमी के काम हो गे, हमन ह किरिस सन घर डहान जावत हवन। चल, ये हमर भाई ह गाड़ी ल धोत हवे। ले ना यार, ठीक से धर ना यार। अभी पानी लात हे संगवारी हो, ए जगह ला, जे जगह में हमन ह मुरमी ला रखेंगे, ओ जगह ला अच्छा साफ धोइए कर ला, तब हमन ओ जगह में मुरुम ला डालबो। एकर भी डाहन घुचा के कर निशा। हाँ, ओ मुरमी ला उलद निशा ही कर। ये देखो संगवारी हो, एला ही करा अपन उलदत हे। ये जगह में हमन ह सब अभी कुदारी, रापा मन ला सब ला धोएंगे, ओला पूरा ये जगह में हमन ह रखेंगे। अउ ये जगह होही हमर घर के पूजा। अइसने करथे? हाँ, वैसने करथे। ज्यादा से ऐसा करना कर, थोड़ा मोटा से। हाँ, हल्का, हाँ, बस। अउ कर साइज में। अब ठीक है, चलो संगवारी हो, अब हमन ह धोबो रापा अउ कुदारी ला। हमर बोर करा लेग के धोना है। सब भाई मन ला, आप मन ला दिखाहूँ, ओमन ह तरिया म लेग लेग के धोइस हाबे, मैं ह एक टंकी कर धोहूँ मैं ह। ए संगवारी हो, रापा है, कुदारी है, टंगिया है, बसला है, सब्बल है, गैंती तेल पापा धोवत हे। एमन ला मैं ह संगवारी हो, सब ला धो के नहीं, एमन ला जो पूजा के स्थान हवे, ओ जगह में सब ठन ला धो लूहूँ, ओकर बाद में एमन ला पूरा ओ जगह में रखना है संगवारी हो। तब ओकर पूजा पाठ होही ओकर। ले न यार किरिस, धोवन लगने यार। अब हमर ये रापा कुदारी के धोई काम ह हो गे हे। अब मैं ह एला पूरा ए जगह में सजात हवों, ए जगह में पूरा रखहूँ सब। एकर सब चीज मन ला पूरा रखे के बाद में एकर हमन ह पूरा, सब पूरा परिवार मन ह पूरा पूजा करेंगे। संगवारी हो, अब मैं ह जात हूँ बासु कका करा सुपारी अउ पान लाए बर, पूजा के सामग्री। बासु कका के साथ साथ मोला मंदिर डहान तक जाना हवे, लेकिन सबसे पहली मैं ह बासु कका के ले सुपारी अउ पान ले लेत हूँ। दे कका, पान अउ सुपारी देखा ले। हाँ, चल दे। ले भैया, हरेली तिहार में चढ़ाना ही ला। हाँ, हरेली तिहार के आप ला गाड़ा गाड़ा बधाई है कका। गुटखा दे जी। शुभकामनाएं हो। हाँ। गुटखा दे भगवान पहले। अच्छा, पूजा से पहले गुटखा यार भाई। हाँ, गुटखा जरूरी है यार चार्जिंग के लिए। अच्छा, हाँ, मैं दे सुपारी अउ पान लेगे बर आ हूँ। ये नांगर में चढ़ाना है। का बंधन वंदन के कार्यक्रम हो गए? हाँ, तो ये, हाँ, कैसे कैसे काका बता तो। ये नांगर में चढ़ाना है सर। ये साल भर के त्योहार है। ये साल भर के त्योहार है। सुपारी को रखना है नांगर में, बंधन को तिलक विलक लगाना है। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, हमर ये पहली तिहार हरे ना, तेकर पाय के बहुत उत्साह हावे। ये पानी ह गिर गिर के ज्यादा परेशान तक कर देथे, लेकिन अभी का लाए बर जाथस यार? चलो, लोटा धरे हस। ये देखो संगवारी हो, हमर गांव में हरेली तिहार के सेती एकदम पानी गिरत हे, पंचायत में पूरा घुसत हावे। एकदम फुल बारिश। एमे पूरा सब नांगर बक्खर जितना सब हमर किसानी के काम वाले रथे, ओला पूरा हमन ह ए धोए बर ए पूरा पानी ह गिरत हावे, फुल बारिश। देखो संगवारी हो, पानी गिरई ह चालू छे, एकदम घनघोर घटा छाए हावे और एक पेड़ एकदम हरा भरा हावे। ये बेंदरा तक चघ गे हे करा। तो हिसाब में तरिया भरा गे। हाँ। मन लगथा जे पानी नहीं छोड़ी, तैसे लगत हे। नहीं छोड़े, आज मौसम ह खराब है ना एकदम। दिन भर देख ना कैसे दिखत साले ह। तो संगवारी हो, हमन पूजा करे बर गेड़ी बनात हन, लेकिन मैं ह आप ला दिखात हूँ, मैं ह अभी जल्दी जल्दी सब पूरा बनाहूँ। मैं गेड़ी के सब सामान दे रे, अने बांस हरे, अब एला मैं ह गेड़ी से चीर चुरा के ला ये हमन नान नान रहेन त सब हमन बड़े बड़े गेड़ी बनात रहेन। एला बनात हन हमन चीर के ला पौर बनाबो एला, नहीं? ऐसे, ऐसे चढ़े वाले। त आप मन ला मैं ह दिखात मोर वीडियो में बने रहो। ये देखो संगवारी हो, अब मैं ह एक गेड़ी ला बना बना के पूरा तैयार कर रहे हूँ। जेकर पूजा होही, वो जगह में लेके रखूँ संगवारी हो। देखो मस्त छोटे छोटे गेड़ी। संगवारी हो, आप मन ह देखत हो कि हमन ह अभी हमर मुड़ी ला रोखा डरे हावन, काबर कि हमर परिवार में कोई सदस्य के स्वर्गवास हो गए हे, त उ हमर घर में ए तिहार के सेती, हरेली तिहार के सेती संगवारी हो, हमर घर रोटी पीठा नहीं बनत हे। किरण, ते ह हुम जग दे बर का बनात हस? चीला रोटी बनाए। अच्छा। एकरे मन दे। त संगवारी हो, हमर घर ये जब चीला रोटी बनही, ओकर हमन ह देबो हुम। ये देखो संगवारी हो, अब ये चीला रोटी बनत हावे जे, एला किरण ह बनात हे चीला ला। एकर देबो सब हमन ह हुम। ये देखो संगवारी, चीला अब कैसे पलटी, ऐसे। गिरीश ह नरिहर ला छीलत हे। हमर नरियर भी फोड़ डरे ना, हमर सब पूजा पाठ मन ह पूरा हो गे। तब आप मन ला सब मैं प्रसाद दूँ। ये देखो, ये प्रसाद नरियर के। नरियर फोड़े काम तक होगे संगवारी हो। अउ ये देखो, ये क्रिस ह चघे के तैयारी में हे गेड़ी में। डिंगड़, डिंगड़, डिंगड़। कैसे क्रिस, गेड़ी चघ जाबे? सही जाही तोला? डिंगड़, डिंगड़। खा खुआ के संगवारी हो, सब लइका मन ह अपन सब संगवारी मन सन में सब झन ह अपन एती भांटा खेले ला आथे। ये तिहार के, हरेली तिहार के दिन सब भांटा खेले बर आथे। त एकर सब अभी बड़े बड़े मन एकरा क्रिकेट खेलत हे। मैं आप मन ला मैं ह देखाहूँ, अउ नान नान सब लइका मन ह ओढ़ा पूरा अउ खेलत हे ते मन ला सब। एकर अभी सिर्फ एकर क्रिस ह हावे। ये देखो, इधर मन के, ये देखो, ये मन सब भांटा खेले ला आए मन पूरा। ये यहाँ देखा, ये मन भी हावे संगवारी हो। ये देखो पूरा। त खेले बर आओ जी। हाँ, तो रोटी धर, ये रोटी लाए बिचारे से देखा जी, देख, रोटी लाए संगवारी हो। ये देखो, ये दे, सब ये मन ह रोटी धर के आए सब। सब जगह जगह सब ये मन ह पूरा अथी पूरा तो हमर संगवारी हो, हमर गाँव कहा दे, ये मन पूरा सब भांटा खेले बर आए, देखो ये दे। हाय, हम भांटा खेले आए हैं। हाय, हम आए हैं। एती निशा मन तक आहे संगवारी, देखो, ए मन हरे निशा के पर पूरा सहेली मन। रोटी के लिए आए हैं, रोटी पिठा धर के आए हैं। अरे, रोटी अच्छी है। और रोटी पिठा धर के आए हैं। इहिला कथे भांटा खेलई ना? हाँ। अच्छा, के बजे का हो? हमन 3:30 बजे आए हैं। अच्छा, बड़ मजा आथे? हाँ। अच्छा, हाँ। पूरा लइका मन नाचत हे। हाँ। अबे तो सब झन मने मन हावे। मजा आ जाथे ना, नान नान में हमू मन रहन यार, ऐसे नान नान तो इसने हमू मन खेले बर आएन। मजा आ गे? हाँ। ये देखो संगवारी, ये मोर भतीजी हरे परिधि, जो पीला रंग के पहिने। आज ओकर बर्थडे हावे एकर, है ना परिधि? हाँ। हाँ, ये दे सभी का बर्थडे है। आओ, आओ। ए, उठ ना रे। एक्सीडेंट कर दूँ। तो तुमन तो कहीं नहीं लाओ यार। अपन नाम बता। हैं? अच्छा, ये धर के ला हे। अउ वो संगवारी मन ह पूरा झिल्ली में ला रहिस हे। एकर के तरिया एकदम लबालब भरे हावे। हैं? घूमे बर गे रहे हस? अच्छा, हाँ। बाजार रे। पानी के बीच पिकनिक करने आते हैं हर रोज। हर साल आते हैं और सब कोई यहाँ पे आके बैठते हैं और हम लोग यहाँ पे खाना खाते हैं और यहाँ पे मस्ती करते हैं, मस्ती करते हैं, पानी के सामने खेलते वेलते हैं। बहुत मस्ती करते हैं, बहुत मस्ती करते हैं। और यहाँ पे हम लोग खाना पीना खाते हैं। काबर लल्ली खदान तक जात हो जी? अच्छा, अउ ते कहाँ जाबे? पढ़ना। पढ़ना? त गांव छोड़ के पढ़ना जाहू? अच्छा, हाँ। अरे तिहार के सेती ये दे डारा खोंचे बर आथे। अउ एकर डारा खोंचे हे। ए हरे हमर छत्तीसगढ़ के परंपरा जो ह लीम के डारा ला खोंचथे। त छत्तीसगढ़ के परंपरा के तिहार हरे त बढ़िया। संगवारी हो, हमन हरेली तिहार ला मना चुके हन। अउ ए दे अभी शाम हो गे हे, देख सकथो आप मन ह। अब वीडियो ल इही करा समाप्त करत हन, त अगला वीडियो में बने रहू। संगवारी हो, हरेली तिहार के आप मन ला, पूरा छत्तीसगढ़ वासी, प्रदेशवासी मन ला गाड़ा गाड़ा बधाई हे। बधाई। हमर परिवार के ओर से भी बधाई हे सब कोई ला। अउ अगला वीडियो में बने रहू, लाइक करू, शेयर करू, सब्सक्राइब करू, सपोर्ट करू संगवारी हो। जय छत्तीसगढ़ संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।